बांटा ल कोन पीही? हम पियेंगे जी किहिस। दू गिलास पी दिस ददा, वो पार अउ बढ़ही त ठुठवा रहय। अउ जे जादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, गुस्सिया गे वो सरबत वाला। तुमन कइसे दू दू गिलास? तेला नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर आगे बढ़ही, त एक झन के मुहूँ पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुहूँ पाछू डहर। सरबत वाला अइस, लीजिए सरबत कथे, मुहूँ तो ये डहर हे, पाछू डहर। वो पार गिस, लीजिए सरबत कथे, वो पार जा ना। त मुहूँ तो एती, हाथ तो ओती दोकहा, त कइसे पीबे? अइसे धरेंगे, ए डहर लेगेंगे किहिस ओ। एक हाँसी एक मरन, उहाँ ल जेवनासा म बइठार दिन गा, देवता मन बने फइन, हे नी? अउ मुहूँ नइ हे ते आघू म बइठे। पानी नइ पीही ते भात ल खाही वो। अब पतरी वाला अइस पतरी पोरसे बर। वो मुहूँ नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। मैं ह त नइ खाँव भइया, ते बइठ ना, तोला का करना हे?